मधुसूदनाय नमः। ओम त्रिविक्रमाय नमः। ओम वामनाय नमः। ओम श्रीधराय नमः। ओम कृष्केशाय नमः। ओम पद्मनाभाय नमः। ओम दामोदराय नमः। ओम संकर्षणाय नमः। ओम वासुदेवाय नमः। ओम प्रद्युम्नाय नमः। ओम अनिरुद्धाय नमः। ओम पुरुषोत्तमाय नमः। ओम अधोक्षजाय नमः। ओम नारसिंहाय नमः। ओम अच्युताय नमः। ओम जनार्दनाय नमः। ओम उपेन्द्राय नमः। ओम हरे नमः। ओम कृष्णाय नमः। संकल्पम ओम ममोपात्त समस्त दुरितक्षय द्वारा श्री परमेश्वर मुद्दिश्य श्री परमेश्वर प्रीत्यर्थम शुभाभ्यम शुभे शोभने अभ्युदय मुहूर्ते श्री महाविष्णुराज्ञाय प्रवर्तमानस्य अद्य ब्राह्मणः द्वितीय पदार्थे श्वेतवराहकल्पे वैवस्वत मन्वन्तरे कलियुगे प्रथमपादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखण्डे मेरोदक्षिण दिग्भागे श्रीशैलस्य हैदराबाद प्रान्त नाम संवत्सरे दक्षिणायने वर्ष ऋतौ भाद्रपदमासे शुक्लपक्षे चतुर्द्या बुधवासरे शुभनक्षत्रे शुभयोगे शुभकरण एवं वे गुणविशेष विशिष्टायां शुभतिथौ श्रीमान् गोत्रः केजर्ल गोत्रं नामधेयः अवदानं वेंकटलिंगेश्वररावु अवदानं रत्नकुमारी मोहन वेंकट श्रीरंग चंद्रभानु स्मृताः क्षौतसागरः सर्वे सप्तद्वीपा वसुन्धरा ऋग्वेदेदो यजुर्वेदः सामवेदो धर्मणः अंगैश्च साहित्य सर्वे कलशाम्बुसमाश्रिताः गंगे च यमुने च कृष्णे गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी जलस्मिन् सन्निधिं कुरु। कलशोदकेन पूजा द्रव्याणि संप्रोक्ष्य एव महात्मानं च संप्रोक्ष्यः। ओम महागणपतये नमः। नमो नमः। प्राणप्रतिष्ठापन मुहूर्तः सुमुहूर्तोस्तु। अक्षिंतలు వేసుకోండి। आसनं समर्पयामि। नवरत्नखचित सिंहासनं समर्पयामि। पादयोः पाद्यं समर्पयामि। हस्तयोः आर्घ्यं समर्पयामि। मुखे शुद्धाचमनीयं समर्पयामि। औपचारिकस्नानं श्री महागणपतये नमः। स्नानं समर्पयामि। शुद्धाचमनीयं समर्पयामि। श्री महागणपतये नमः। वस्त्रं समर्पयामि। श्री महागणपतये नमः। यज्ञोपवीतं समर्पयामि। श्री महागणपतिपतये नमः। श्री गन्धान् धारयामि। श्री महागणपतिपतये नमः। पुष्पै पूजयामि। श्री महागणाधिपतये नमः। नानाविध परिमळ पत्र पुष्पाक्षतान् समर्पयामि। श्री महागणपतये नमः। धूपमाग्रापयामि। श्री महागणपतये नमः। दीपं समर्पयामि। ओम भूर्भुवस्सुः सस्तर्ववितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। स्वल्पं पूजयामि।
शूर्पकर्णाय नमः जानूनी पूजयामि विघ्नराजाय नमः जंगौ पूजयामि अकुवाहनाय नमः ऊरुं पूजयामि हेराम्बाय नमः कंठिं पूजयामि लंबोदराय नमः उदरं पूजयामि गणनादाय नमः नाभिं पूजयामि गणेशाय नमः हृदयं पूजयामि शूलकण्ठाय नमः कंठं पूजयामि स्कन्दाग्रजाय नमः स्कन्दौ पूजयामि पाशहस्ताय नमः हस्तौ पूजयामि गजवक्राय नमः वक्त्रं पूजयामि विघ्नहन्त्रे नमः नेत्रं पूजयामि शूर्पकर्णाय नमः कर्णौ पूजयामि पालचन्द्राय नमः ललाटं पूजयामि सर्वेश्वराय नमः शिरं पूजयामि विघ्नराजाय नमः सर्वाङ्गणं पूजयामि ओम सुमुखाय नमः आमाचीपत्रं पूजयामि ओम गणाधिनाथाय नमः बृहतीपत्रं पूजयामि ओम उमापुत्राय नमः बिल्वपत्रं पूजयामि ओम गजननाय नमः दूर्वायुग्मं पूजयामि ओम हरासुनवे नमः दत्तूरपत्रं पूजयामि ओम लंबोदराय नमः बद्रीपत्रं पूजयामि ओम महागजग्रजाय नमः अपामार्गपत्रं पूजयामि ओम गजकर्णाय नमः वटपत्रं पूजयामि ओम एकदन्ताय नमः चूतपत्रं पूजयामि ओम विकटाय नमः करवीरपत्रं पूजयामि ओम भिन्नदन्ताय नमः विष्णुक्रान्तपत्रं पूजयामि ओम वटवे नमः दाडिमीपत्रं पूजयामि ओम सर्वेश्वराय नमः देवदारुपत्रं पूजयामि ओम पालचंद्राय नमः मरुवकपत्रं पूजयामि ओम हेरंबाय नमः सिंधुवारपत्रं पूजयामि ओम शूर्पकर्णाय नमः जाजिपत्रं पूजयामि ओम सुराग्रजाय नमः गण्डकीपत्रं पूजयामि ओम युभवक्ताय नमः शमीपत्रं पूजयामि ओम विनायकाय नमः अश्वत्थपत्रं पूजयामि ओम सुरसेविताय नमः अर्जुनपत्रं पूजयामि ओम कपिलाय नमः आर्कपत्रं पूजयामि ओम श्री गणेश्वराय नमः एकविंशति पत्राणि पूजयामि विघ्नेश्वर अष्टोत्तरं सत्यनाम पूजा ओम गजनाय नमः ओम गणाध्यक्षाय नमः ओम विघ्नराजाय नमः ओम शिवप्रियाय नमः ओम शीघ्रकारिणे नमः ओम शाश्वताय नमः ओम विष्णुप्रियाय नमः ओम भक्तजीविताय नमः ओम जितमन्मदाय नमः ओम विनायकाय नमः ओम द्वैमातुराय नमः ओम द्विमुखाय नमः ओम प्रमुखाय नमः ओम सुमुखाय नमः ओम कृत्रे नमः ओम सुप्रदीपाय नमः ओम सुखनिधये नमः ओम सुराध्याक्षाय नमः ओम सुरारिघ्नाय नमः ओम महागणपतये नमः ओम मान्याय नमः ओम महाकालाय नमः ओम महाबलाय नमः ओम हेरंबाय नमः ओम लंबकर्णाय नमः ओम हास्यग्रीवाय नमः ओम महोदराय नमः ओम महोत्कटाय नमः ओम महावीराय नमः ओम मंत्रिणे नमः ओम मंगलास्वरूपाय नमः ओम प्रमदाय नमः ओम प्रथमाय नमः ओम प्रज्ञाय नमः ओम विघ्नकर्ते नमः ओम विघ्नहन्त्रे नमः ओम विश्वनेत्रे नमः ओम विराटत्वये नमः ओम श्रीपतये नमः ओम वाक्कृत्यै नमः ओम शृंगारिणे नमः ओम अश्रितवत्सलाय नमः ओम बलाय नमः ओम बलस्थिताय नमः ओम भवात्मजाय नमः ओम पुराणपुरुषाय नमः ओम पूष्णे नमः ओम पुष्करिक्षिप्तवारिणे नमः ओम अग्रगण्याय नमः ओम अग्रपूज्याय नमः ओम अग्रगामिने नमः ओम मंत्रकृते नमः ओम चामेकरप्रभाय नमः ओम सर्वाय नमः ओम सर्वोपन्यासाय नमः ओम सर्वकर्ते नमः ओम सर्वनेत्रे नमः ओम सर्वसिद्धिप्रदाय नमः ओम सर्वसिद्धिये नमः ओम पंचहस्ताय नमः ओम पार्वती नंदनाय नमः ओम प्रभवे नमः
ఓం కుమార గురువై నమః. ఓం అక్షోభ్యాయ నమః. ఓం కుంజరాసురాయ నమః. ఓం భంజనాయ నమః. ఓం ప్రమోదాయ నమః. ఓం మోదక ప్రియాయ నమః. ఓం కాంతిమతే నమః. ఓం ధృతిమతే నమః. ఓం కామినే నమః. ఓం కపితాపనస ప్రియాయ నమః. ఓం బ్రహ్మచారిణే నమః. ఓం బ్రహ్మరూపిణే నమః. ఓం బ్రహ్మ విద్యాదీపాయ నమః. ఓం విష్ణవే నమః. ఓం ఐశ్వర్య కారణాయ నమః. ఓం జాయసే నమః. ఓం యక్షో కిన్నర సేవితాయ నమః. ఓం గంగాసుతాయ నమః. ఓం గణాధీశాయ నమః. ఓం గంభీర నినదాయ నమః. ఓం వటవే నమః. ఓం అభీష్ట వరదాయినే నమః. ఓం జ్యోతిషే నమః. ఓం భక్త నిధియై నమః. ఓం భావగమ్యాయ నమః. ఓం మంగళప్రదాయ నమః. ఓం అవ్యక్తాయ నమః. ఓం అపాకృత పరాక్రమాయ నమః. ఓం సత్యధర్మిణే నమః. ఓం సఖ్యై నమః. ఓం సరసాంబు నిధియై నమః. ఓం మహేశాయ నమః. ఓం దివ్యాంగాయ నమః. ఓం మణికింకిణీ నమః. ఓం మేకలాయ నమః. ఓం సమస్త దేవతామూర్తియై నమః. ఓం సహిష్ణువే నమః. ఓం సతోత్థితాయ నమః. ఓం విఘాతికారిణే నమః. ఓం విశ్వక్దృశ్యై నమః. ఓం విశ్వరాక్షకృత్యై నమః. ఓం కళ్యాణ గురువే నమః. ఓం ఉన్మత్త వేషాయ నమః. ఓం అపరాజితే నమః. ఓం సమస్త జగదాధరాయ నమః. ఓం సర్వేశ్వర్య ప్రదాయ నమః. ఓం ఆక్రాస్త చిరుచిత్రభవే నమః. ఓం శ్రీ విఘ్నేశ్వరాయ నమః. అష్టోత్తర శతనామం పూజ సమర్పయామి.